आज प्रायव्हेट मेंबर्स डेयाचो आमचे कर्तव्य जाता हेजेर जे बिल आमी घातलेली आसा खास करून गोवा प्रोटेक्शन ऑफ एग्रीकल्चरल लँड बिल मुखेलमंत्री जे हे 39(2) स्क्रॅप जावपाक जाय स्पीकर सर आज जेन्ना मुख्यमंत्रीन तोंडांतल्यान साखर भायर काड आज तू उलय ही बिलां जी आमी घातलेली आसा एक पासून बिल आज तुम्ही लिस्ट केला जे गोवा प्रोटेक्शन एग्रीकल्चरल बिल या बिलाचेर आज चर्चा जावपाक जाय गोंयकार आज ज्या पद्धतीन झुजता या सरकाराक पडोंक ना एकूय बिल तुम्ही हाडूंक ना एक बिल तुम्ही आजच्या दिसाक लिस्ट केले ना आज स्पीकर सर हेजेर लोक पळयता लोक हे स्क्रॅप जावपाक जाय ही सेक्शनल स्क्रॅप जावपाक जाय आमकां तुवें हाडी हे कित्याक बिल हाडलंय बिल कित्याक हाडलंय स्पीकर सर बिल कित्याक हाडलंय जेल ही तुमची हुकुमशाही चलता आमी हिंगा जेन्ना आज येता कितें पाठशाळेन येता ही बिलां कित्याक लिस्ट करिना आमी जी हे बिल हाडय स्पीकर सर हेजेर एक बिल तुम्ही लिस्ट केले ना ही बिलां एकदम गंभीर आसा ही बिल तुम्ही कित्याक हाडूंक ना आज परिस्थिती जे भुरगीं आहाय ही बिलां इज इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट आज जे एक चीफ जस्टिसाचे बाब फेरदीन बाबांचे सांगला आज पयली बसा लागला कित्याक गाडीना ही बिलां तुम्ही कित्याक गाडीना आमकां स्पीकर सर वी वॉन्ट जस्टिस विजय बाब वी वॉन्ट जस्टिस वी वॉन्ट जस्टिस वी वॉन्ट जस्टिस वी वॉन्ट जस्टिस पहिले ऐकून घेतलं सांगता वी वॉन्ट जस्टिस वी वॉन्ट पहिले ऐकून घ्या वी वॉन्ट बंद करो हुकुमशाही बंद करो बंद करो बंद करो हुकुमशाही बंद करो बंद करो हुकुमशाही बंद करो अमका नका दादागिरी अमका नका बंद करो हुकुमशाही बंद करो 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 माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री उलय मातशे तोंडावयली साखर नेम करा बॅन करा मातशे तुम्ही त्याचा नेम करा स्पीकर सर मातशे बंद करो तुम्ही बोवाळ करता का नेम करा बंद करो आय विल टेक हिम आउट ऑफ द हाउस बंद करो हुकुमशाही बंद करो बंद करो हुकुमशाही बंद करो डायरेक्ट बाहेर काढा बाहेर चला आपण एडजर्नमेंट कर हाफ एन आवर एडजर्नमेंट काम करतो ना बाहेर चला बाहेर कोण रे बाहेर अर्धेवर करतो काय नाही सांगतो बाहेर चला चल बाहेर सगळं बाहेर सगळं बाहेर काढ बाहेर एक परिवार तो काढ हां लिस्ट कर चला बाहेर काढ सगळं बाहेर काढ वार उकळून मार रे मार्शल सगळं उकळून मार बाहेर नका वर दे बाहेर वर काढ सगळं बाहेर सर ऍडजर्न कर नका तू गिराव नका बाहेर काढ चल बाहेर काढ सगळं काढ बाहेर तुम्ही बसतले हांव उलयतलो माननीय सदस्य बसतले बसून आयकुपाची तयार आसा माननीय सदस्य बसून आयकुपाची तयार आसा हांव स्टेटमेंट करता प्रोवायडेड तुमी बसल्यार स्टेटमेंट करता House is adjourned for 10 minutes.
तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.